हेलो संगवारी हो, आज रिहिस मोर एनिवर्सरी, त हमन एनिवर्सरी सेलिब्रेशन कर देन, केक ला घला काट देन। देख, चटा चट हो गे ऊपर वाला लेयर ह। बहुत छोटे से केक बनाए रहे हों, आधा पाउंड या 1 पाउंड के रिहिस ऊपर, ओला ना मोर हस्बैंड पूरा खा गे। स्ट्रॉबेरी फ्लेवर के बनाए रहे हों। ये देखो, ज्यादा सजावट तो नहीं करे रहे हों, बस अइसने रिहिस हे, सिंपल से, सुशील से। त ना आप सब्बो झन मोला बहुत सारा विशेष करे हो व्हाट्सएप में। अरे बाप रे, बहुत झन ना मोर स्टेटस भी लगाए हो, बहुत प्यारा प्यारा, इतना सुंदर सुंदर लाइन लिखे हो ना, ओहो, thank you आप सब्बो झन ला। बहुत अच्छा लगिस हे, दिल से खुशी लगिस हे सब झन के मैसेज ला पढ़ के। तो सब झन ला personally thank you, thank you, thank you so much. बहुत सारा प्यार, बहुत सारा सपोर्ट करहू मोला, और मोर तरफ से भी आप मन ला सब्बो झन ला बहुत सारा प्यार। और ये ले केक खावा, काट के खवा ना यार, यहू मन ला खवा, महू ल खवा। तो तुमन सब्बो झन बोले रहे हो हैप्पी एनिवर्सरी, ओकर लिए दिल से thank you. मोर पास वर्ड नहीं है, किस वर्ड में thank you बोलंव, बस छोटा से वर्ड है, thank you, दिल से thank you. बहुत अच्छा लगिस, खुशी लगिस हे कि ना इतना अच्छा अच्छा प्यारा प्यारा विशेष करे तुमन। ये लो केक खावा हो। अब्बड़ दिन बाद ना केक खात हंव मैं। अब ते कुछ बोलना चाहबे? तो जितने भी सोशल मीडिया या किसी प्रकार से हमें विश किए, उनके लिए मैं भी thank you so much anniversary के लिए। मोर हस्बैंड के यही चलथे, छत्तीसगढ़ी हिंदी, हिंदी छत्तीसगढ़ी। तो मैं क्या बोला? जितने भी किए होंगे। हिंदी बोल दिस, है ना, कोई बात नहीं। चलो बाय बाय ना। कैसे लगत हे बताहू ना, combination white black, white black. अच्छा लगत हे? अच्छा लगत हे तो का करूँ, लाइक he तो करना है और सपोर्ट करना है। क्लास लेना है तो जल्दी से नंबर पे व्हाट्सएप करो, बहुत सारा क्लास। आज मोर एनिवर्सरी रिहिस त ऑफर रिहिस, बहुत झन दीदी मन ऑफर के लुत्फ उठाइस हे। त बाय बाय संगवारी हो, लव you all. फिर से thank you दिल से बहुत सारा। केक भिजवा देते हैं आपको पार्सल में।